नमस्ते, प्रणाम, स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का। मैं एक हवन गीत सुनाने जा रहे हैं, कैसे लगेगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला, 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। यही रे हमनिया में राम जी आए, राम जी आए, श्री राम जी आए, सीता के आए आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला, 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। यही रे हमनिया में शंकर जी आए, शंकर जी आए हो, शंकर जी आए, गौरा के आए आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला, 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। यही रे हमनिया में कृष्ण जी आए, कृष्ण जी आए हो, कृष्ण जी आए, राधा के आए आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला, 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। यही रे हमनिया में ब्रह्मा जी आए, ब्रह्मा जी आए हो, विष्णु जी आए, ब्रह्मा जी आए हो, विष्णु जी आए, लक्ष्मी के आवते आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला। 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला, 22 जनवरी अयोध्या में आजोर हो जाला। पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला, पंडित हो मियाँ करामई गौआ शोर हो जाला।